आज मैं हर आप मन बर लेके आए हों एकदम नावा रेसिपी, अउ वो हे क्रिस्पी कॉर्न चिल्ली के रेसिपी। आप मन चिल्ली तो बहुत खाए हो संगवारी हो, लेकिन ये चिल्ली ला आप मन सिवाय होटल के अउ कहीं नहीं खाए होहू। त आज के रेसिपी ला आप मन बहुत ही आसान तरीका ले घर म एकदम रेस्टोरेंट जैसे कॉर्न चिल्ली बना सकत हव। वैसे तो सब चिल्ली के अपन अपन स्वाद हे संगवारी हो, लेकिन ये चिल्ली हर एकमात्र ऐसे हे जेहर सबले ज्यादा स्वादिष्ट लगथे। त अगर आप मन ला चिल्ली म अउ भी आइटम देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर बहुत ही आसान तरीका ले एकदम होटल स्टाइल पनीर चिल्ली, चिकन चिल्ली, चना चिल्ली अउ भी नाना प्रकार के डिश बना के बताए हव। जरूर एला देख के आप मन ला भी खाए के मन करत होही। त आप मन एला एक बार जरूर बना के देखू संगवारी हो, आप मन ला बहुत पसंद आही एहर। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कॉर्न चिल्ली बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हव एक कटोरी भर के फ्रोजन वाला स्वीट कॉर्न। एहर मीठा वाला भुट्टा के दाना रहिथे, अउ एहर मार्केट म आसानी से मिल जाथे संगवारी हो। अउ अगर आप मन ला पैकेट वाला कॉर्न नइ मिलही, त आप मन बाजार म जो मीठा वाला भुट्टा आथे ना, ओकर ले भी एला बना सकत हव। ये थोड़े से प्याज के टुकड़ा, थोड़े से शिमला मिर्च, चिल्ली बर हमन ला ये दोनों ला ऐसे बड़े-बड़े टुकड़ा म ही काट के लेना हे। ये एक से दो हरी मिर्च के टुकड़ा, ये थोड़े से बारीक कटे अदरक, अउ ये थोड़े से बारीक कटे लहसुन ले हव। त अब हमन चलथन आगे के प्रोसेस म। त सबले पहली हमन ला कॉर्न के कोटिंग करना हे, त ओकर बर एला बर्तन म डाल लेबो। अउ अब एमा डालबो थोड़े से नमक, अउ ये थोड़े से काली मिर्च पाउडर। एकर ले एमा नमक अउ काली मिर्च ह बढ़िया से एकर अंदर तक लगही। अउ अब हमन एमा डाल देबो एक चम्मच मैदा। मैदा जो हे वो बाइंडिंग के काम करथे, मतलब बढ़िया से अरारोट ला चिपका के रखथे। अउ ये 1.5 चम्मच भर के अरारोट के पाउडर, एकरे से ही हमर कॉर्न हर एकदम कुरकुरा बनही। त एला डाल के चम्मच ले इसे बढ़िया से मिला लेबो। आप मन जब भी चिल्ली बनाहू ना संगवारी हो, त ये बात के खास ध्यान रखू कि मैदा के मात्रा हर अरारोट ले ज्यादा नइ होना चाहिए, तभे आपके चिल्ली हर एकदम कुरकुरा बनही। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा हल्का-हल्का पानी के छींटा मारबो। एकर ले मैदा अउ अरारोट के पाउडर ह बढ़िया से भुट्टा के बीच म चिपकही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मैदा अउ अरारोट ह बढ़िया से कॉर्न म कोटिंग हो चुके हे। त अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। अउ हाँ संगवारी हो, जब भी आप मन कॉर्न ला छानहू ना, त तेल ह बढ़िया से गरम होना चाहिए। त अब हमन सब कॉर्न ला धीरे-धीरे करके डालत जाबो। अउ एला डाले के बाद हमन ला एला तुरंत चम्मच नइ चलाना हे, नइ तो कोटिंग ह निकल जाही। त 2 मिनट बाद जब कॉर्न ह हल्का से छना जाही, ओकर बाद हमन एमा चम्मच चला लेबो। त पहली बार हमन ला एला हाफ फ्राई करना हे संगवारी हो, ओकर बाद हमन एला फिर से छानबो। आप मन ला चिल्ली म अउ कोन-कोन से रेसिपीज देखना हे, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त जब कॉर्न ह हल्का से छना जाही, ओकर बाद हमन एला छन्नी म निकाल लेबो। त ये हमन सब कॉर्न ला निकाल ले हन। अब एला हमन ला बढ़िया से ठंडा होए देना हे। ओकर बाद हमन एला एक बार फिर से गरम तेल म छानबो। त जब तक एहर ठंडा होत हे, तब तक हमन चिल्ली बनाए के प्रोसेस शुरू करथन। त ओकर बर सबले पहली पैन म डाल देबो ये एक चम्मच तेल। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये बारीक कटे लहसुन, साथ म ये बारीक कटे अदरक, हरी मिर्च के टुकड़ा डाल के एला हल्का सा भूंज लेबो। त जब मिर्ची, अदरक, लहसुन ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो शिमला मिर्च अउ प्याज ला। चिल्ली म प्याज अउ शिमला मिर्च ला बहुत ज्यादा भूंजे के जरूरत नइ पड़य संगवारी हो, त हमन ला एला हल्का सा ही पकाना हे। त जब प्याज, शिमला मिर्च हल्का सा भुंजा के नरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये आधा छोटे चम्मच रेड चिली सॉस, ये आधा छोटे चम्मच ग्रीन चिली सॉस। आप मन चिली सॉस ला अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। ये एक चम्मच विनेगर, एक चम्मच सोया सॉस, ये एक बड़े चम्मच टमाटो सॉस, अउ साथे म डाल देबो ये थोड़े से नमक। ध्यान रहे संगवारी हो, हमन पहली भी कॉर्न म नमक के इस्तेमाल करे रहेन, त नमक ला हमन ला कम ही रखना हे। अउ ये थोड़े से काली मिर्च के पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन अरारोट के घोल तैयार कर लेबो। त ओकर बर एक ठो कटोरी म 1 छोटे चम्मच अरारोट के पाउडर अउ साथ म ये 2 चम्मच पानी डाल के एला बढ़िया से घोल लेबो। एहर ग्रेवी ला गाढ़ा करे के काम करथे अउ एला चिल्ली म डालना बहुत ही जरूरी हे। त एला डाल के बढ़िया से मिला लेबो। त सब चीज ह बढ़िया से डल चुके हे। त अब हमन गैस के आंच ला कम कर देबो अउ कॉर्न ला एक बार फिर से जादा आंच म डाल के छानबो। एला दू बार छानना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, तभे कॉर्न जो हे वो फ्रेंच फ्राइज कस कुरकुरा होही। त 1 मिनट बाद जब कॉर्न ह छना के बढ़िया से कुरकुरा हो जाही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। अउ निकाले के तुरंत बाद एला चिल्ली म डाल देबो। त हमन ला एला डाले के बाद बहुत ज्यादा बिल्कुल भी नइ पकाना हे संगवारी हो, नइ तो कॉर्न ह नरम हो जाही। त हमन ला एला ज्यादा आंच म खाली आधा मिनट भर ही पकाना हे। त चिल्ली तो बन के तैयार हे। अउ अब लास्ट म हमन एमा थोड़े से ऊपर ले धनिया पत्ती छिड़क के एला टॉस कर लेबो। एला देख के एकदम रेस्टोरेंट वाला फील आथे ना संगवारी हो। त आप मन जब भी होटल या रेस्टोरेंट जाथव, त उहाँ का खाना पसंद करथव? मोला तो सबले ज्यादा चिल्ली ही अच्छा लगथे। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम रेस्टोरेंट स्टाइल क्रिस्पी कॉर्न चिल्ली बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त बनाओ फिर ये स्वादिष्ट कॉर्न चिल्ली ला अउ खा के एकर मजा लेवव। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।